जवाब मोकलण महिल तव्हीं पंहिंजो नालो, एरिया ऐं सही ऑप्शन लिखण न विसारजो। मां हीअं आयसि ऐं हीअं वञा पई, छा मूंखे त वणंदो ई कान्हे हेतिरे टिड़े वक़्त लाइ तव्हां सां मिलंदी आहियां ऐं भॼंदे भॼंदे वक़्तु पूरो थी वेंदो आहे। छा कजे, वञिणो पवंदो, न त हीअं ई बैकअप थी वेंदो, लाइट ऑफ थी वेंदी, मूंखे त अंधेरे में डपु लॻंदो आहे। मां वञा थी। जय झूलेलाल। This program is sponsored by Priyadarshini Academy. ॿारनि खे सिंधियत लाइ नाहे वक़्तु ऐं नाहे पवंदी ज़रूरत, त पोइ सिंधी ॿारनि खे पढ़ण ऐं लिखण लाइ किथे आहिनि सिंधी स्कूल ऐं कॉलेज, त पोइ मां कोशी लालवाणी सिंधु दर्शन खे करोड़े वाधायूं थी ॾियां। उन्हनि 11 साल पंहिंजा सफ़र जा तमामु मज़बूत ऐं सुहिणे नमूने में पूरा कया। सिंधी मुंहिंजो मान आहे, सिंधी मुंहिंजी शान आहे। 11 सालनि खां हलंदड़ इहो सिंधु दर्शन जो प्रोग्राम आहे। इन प्रोग्राम के माध्यम सां मां तव्हांखे चवण थो चाहियां हिकु ॻाल्हि, ना समझो कि आहे सिर्फ़ हिकु ई ॻाल्हि। ही आहे असांजे MD श्री हीरू थारियानी जी जे दिल जो ख़्याल कुछ इहो आहे कि जिन माण्हुनि खे ख्वाब ॾिसणु सुठो लॻंदो आहे न, उन्हनि खे त रातियूं नंढियूं लॻंदियूं आहिनि, ऐं जिन माण्हुनि खे ख्वाब पूरो करणु सुठो लॻंदो आहे, उन्हनि खे त ज़िंदगी नंढी लॻंदी आहे। असांजा सर श्री हीरू थारियानी जी उहे त आहिनि 67 इयर्स जा, पर उन्हनि जे दिल में हिकु ई टीस आहे कि छो न ही प्रोग्राम 67 इयर्स पहिरीं शुरू कयो हो। उहे त ही ॻाल्हि घणेई नामुमकिन आहे, पर हिकु ॻाल्हि आहे मुमकिन, हू आहे हीरू थारियानी सर जे दिल जी पसंद जो इहो गानो। उम्मीद आहे तव्हांखे बि घणेई पसंदि ईंदो। चेटी चंड जो ॾींहड़ो आयो, ख़ुशियूं सभई मनायूं था। महायात्रा झूलेलाल जी, महायात्रा झूलेलाल जी। कॾहिं हुन खे नज़र अंदाज़ न कजो जेको कंदो आहे तव्हांजी घणी क़दर, वरना हिकु ॾींहुं तव्हांखे पतो लॻंदो कि तव्हां हीरो त गवाए छॾियो, हथ में आयो त सिर्फ़ पत्थर। असांजी एंकर कृतिका पंजाबी जी आहे ही दिल जी कहानी। ही सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि कान्हे, ही आहे हिकिड़ो संदेश उन्हनि एडवर्टाइज़रनि खे जेके ॾींदा आहिनि एडवर्टाइज़ वॾनि चैनल में, पर सिंधु दर्शन जे लाइ दिलि कान्हे। उम्मीद आहे कि तव्हां पंहिंजी दिलि सिंधु दर्शन खे ॾींदा घटि में घटि हिकु एडवर्टाइज़। इंडिया की पसंद वीटो CFL। जेको माण्हू कॾहिं न किरियो उन्हें छा कयो कमाल, जेको माण्हू कॾहिं न किरियो उन्हें छा कयो कमाल, जेके माण्हू किरी करे बि संभली विया उहे त आहिनि हिकु मिसाल। उहे ई जीअं कंहिंखे हासिल करणु न आहे वॾी ॻाल्हि, कंहिंखे हासिल करणु न आहे मोहब्बत जी शिद्दत, पर कंहिंजे दिल में वही वञणी आहे ॻाल्हि बेमिसाल। उहे ई सिंधु दर्शन, उहे ई सॼी दुनिया जे दिल में वसी वियो आहे सिंधु दर्शन, ऐं सिंधु दर्शन जी ख़बर जी नज़र जी कहानी ऐं पेश करण वारा मुकेश आडवानी। गिला शिकवा मिटाए छॾियो, दिल सां दिल मिलाए हलो। जो ज्ञान ॾियारे ऐं ॿाहिरि पिकनिक ते वठी वञनि थियूं। घर खां परे हिकु घर अहिड़ो ई माहौल हू पाए ख़ुशि था थियनि। तव्हांखे ॿुधायां त सिंधु दर्शन जे 2 कलाकारनि संजय ऐं अरुण खे घुराए संदन खिल चर्चे सां कॉमेडी एक्ट खे ॿुधंदे सभई एॾो ख़ुशि थिया जो पुछो ई न। दुनिया के है लाख धर्म पर अपना एक करम, चरा जोर करम
संस्था। सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली सिंधु दर्शन में आए ही सिंधियत जो सवाल। तो ॾिसंदासीं गुज़िरियल हफ़्ते जो सवाल सही जवाब ऐं विनर्स। तव्हां सभिनी विनर्स खे लख लख छा करोड़ करोड़ वाधायूं हुजनि। हाणे ॾिसंदासीं त हिन दफ़े केरु ठहंदो सिंधियत जे सवाल जो विनर। हुन लाइ तव्हांखे ॾिसणो पवंदो ही ध्यान सां ॾिसजो छो त हिन मां ई पुछियो वेंदो हिन दफ़े जो सिंधियत जो सवाल जेको पुछंदा हीरो जी। निर्मल सिंधी माउॾीअ शन सिंधीअ में लोली जिए सिंधी ॿोली मिठड़ी जिए सिंधी ॿोली। तव्हां ॾिठो इहो ध्यान सां ॾिठो न छो त हाणे तव्हांखे जवाब ॾियणो आहे हिन दफ़े जे सिंधियत जे सवाल जो। त हिन दफ़े जो सिंधियत जो सवाल आहे अप्रैल जे महीने जे कहिड़े तारीख़ ते सिंधी भाषा दिवस मल्हायो वेंदो आहे। ऑप्शन आहिनि ए 8 अप्रैल, बी 9 अप्रैल, सी 10 अप्रैल। त खणो फोन ऐं कयो SMS जल्दी सां जल्दी स्क्रीन ते ॾेखारे जवाब मोकिलण महिल तव्हीं पंहिंजो नालो एरिया ऐं सही ऑप्शन लिखण न विसारजो। मां हीअं आयसि ऐं हीअं वञा पई छा मूंखे त वणंदो ई कान्हे हेतिरे टिड़े वक़्त लाइ तव्हां सां मिलंदी आहियां ऐं भॼंदे भॼंदे वक़्तु पूरो थी वेंदो आहे। छा कजे वञणो पवंदो न त हीअं ई बैकअप थी वेंदो लाइट ऑफ थी वेंदी मूंखे अंधेरे में डपु लॻंदो आहे। मां अञा थी जय झूलेलाल। जिए सिंधी ॿोली मिठड़ी जिए सिंधी ॿोली निर्मल सिंधी माउॾीअ शन सिंधीअ में लोली जिए सिंधी ॿोली मिठड़ी जिए सिंधी ॿोली। हीअ सिंधी लिपि आहे अरबी कीअं थी हीअ पंहिंजी लिपि आहे धारी कीअं थी। अरबीअ में अखर सिर्फ़ 28 आहिनि पोइ 52 अखरी हीअ अरबी कीअं थी। चेटी चंड जो ॾींहड़ो आयो ख़ुशियूं सभई मनायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। बहिराणा सभई कढायूं था छेजूं सभई लॻायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। बहिराणा सभई कढायूं था छेजूं सभई लॻायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। चेटी चंड जो ॾींहड़ो आयो ख़ुशियूं सभई मनायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। संतन जो दर्शन पायूं था जय जयकार मनायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। संतन जो दर्शन पायूं था जय जयकार मनायूं था। महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी। चेटी चंड जो ॾींहड़ो आयो ख़ुशियूं सभई मनायूं
सेसा सभई विरायूं था भंडारा लगायूं था महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी सेसा सभई विरायूं था भंडारा लगायूं था महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी चेटी चंड जो ॾींहड़ो आयो ख़ुशियूं सभई मनायूं था महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी गलिय गलिय में जगमग जगमग ज्योतियूं सभई जगायूं था महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी गलिय गलिय में जगमग जगमग ज्योतियूं सभई जगायूं था महायात्रा झूलेलाल जी महायात्रा झूलेलाल जी चेटी चंड जो ॾींहड़ो